घर दादा लाई सै यो, जुकर मेरे दादा ने तेरे ती दिया था ने, न्यू मेरे ती दे के जाणा है तने। आड़े रहूंगा। किम्मे कोनी मिला तने। और इस मैडम ने देखी, जी नौकरी करे ना, उड़े ले जा अपने। घणा ज्ञान ना बांट्या करे, दो से बर कह दी तेरे ते। तो चिल्लाण की कौन सी बात सै इसमें? अच्छा, मन्ने कैसे चिल्लाओ सै? ब्याह के थारे आ रही हूँ, थारी सुणूंगी, किसे और की ना सुणूं मैं। अच्छा, मन्ने जाण्या कौन था? अब पाया कोनी मन्ने। कौन सा? किसी और की? तो चाची होगी या, सासू थोड़ी ना मेरी। हाँ भाई, के कैसा? वो न्यू कहूँ था राजवीर, एक रिश्ता सा आया है और उसको तीन छोरी हैं। रिश्ता सा आया है? हाँ। अक एक रिश्ता आया है? रिश्ता आया है भाई। अच्छा। और उसके सैं तीन छोरी। हाँ। तो दोनों तो निराले हो जाएंगे, कुलदीप है, सुनील और एक भाई राजीव राणा हो जाएगा। मेरे आले का बाद में कर। हैं, तीनों का बालक सै, पढ़े भी सै। तीनों सगी बाहण है के? तीनों सगी बाहण है भाई। ठीक है भाई, अगर तीनों बाहण है ना, तो अपना घर बंधा बंधा रह जाएगा। ना, ठीक कहो भाई, ब्याह ले तीनों ने। और या तो बात सही है। बस ठीक है, खानदान तो आपने देख लिया होगा। भाई, सारा सौदा बढ़िया है, एक बार अपनी घरबारण तै और बूझ लियो एक बार। बूझ राखी है भाई, आज ताईं जो फैसला तन्ने ले लिया, वो किसी ने मोड़्या है? खैर वा बात तो थारी ठीक सै, थारा बड़प्पन है उसमें, फिर भी अब घर में सलाह लेणा में कोई नुकसान कोनी होंदा। के सलाह लेणी है, यो काम मर्द माणसां का हो है, जो फाइनल कर दिया वो कर दिया। तो ठीक सै भाई, फिर कर दियो फाइनल। हाँ, और के। और शुभ काम में के देरी है भाई? ठीक सै, तो करो तैयारी फिर अपनी। और के? हाँ। तैयारी भी तो हमने करणी सै, आप तो आदेश दे ही जाइयो बस। ना, ठीक सै भाई। यानी एक सलाह लूंगा मैं थारे तै। दोनों छोरे बैठे हैं, तू भी बैठी है। मन्ने तीनों का रिश्ता कर दिया है। बहुत बढ़िया हो तो कर दिया तो। कुलदीप का, सुनील का और प्रवीण का। अच्छा। तो इसमें म्हारे तै बूझण वाली बात कौन सी है बाबू? ये तो माँ बाप के फर्ज हो, अपना आप लो फैसला। हाँ, मेरे बराबर के हो रहे हो, घाटा बाधे के खीरी हो तभी तो मन्ने थारे तै भी सलाह लेणी पड़े है ना इस बात की। बाबू, मन्ने एक बात बताइए, मेरा चाचा और भी सलाह लेंगे, जो आप कहते मेरा चाचा और माने ना। ना भाई, तेरे चाचा दोनों थे, उनने कह दी, बोले भाई जो तैं करया है ना, हमने मंजूर है। फिर हमने मंजूर है। बहुत सुथरी बात भाई। बेटा, समझा कोनी, आजकल वो पढ़दे पढ़दे आणी, वो जान तम कॉलेज में जाओ, छोरी भी जा, फ्रेंड फ्रेंड बण जा, जा हमारी बतावा। किसी बात करे माँ, कॉलेज में गए सां कदे हम? 10वीं तक तो पढ़े हाँ, कॉलेज में फ्रेंड भी होगी म्हारी। तो भाई, माँ उसे तो कॉलेज माना है। सही है भाई। तेरी माँ ने काला अक्षर भैंस बराबर, खल खाए ने कदे भला ही नहीं इसने। ने की बेरे इन बातां का? मैं खल तो आपे खा लूंगी, मन्ने बहू ल्या दे बस तावला सा ही। बहू तो ल्या दूंगा। रिश्ता वाली बात छोरा के कहने की जरूरत है तेरे? संस्कार के बढ़िया दे रखे हैं। बाबू, जो 2-3 साल और ना ब्याहवां, तो पितर बना फिर। ना भाई, इसी बात नहीं है। कुलदीप मजाक ना करे छोरे के लिए। देख, मेरा कहने का मतलब है, इसका गैल तो छोरी छोरी कोई आवा कोनी आपे तै। उसका डर रहा है मन्ने थोड़ा थोड़ा, कदे उसका गैल लाग रही हो कोई छोरी। तो छोरे की मजाक ना उड़ावे, रिश्ता करे आया सूं। हाँ। मेरे गेल रहेगी ना, तो सेवा करवा भी दूंगा, वो सेवा नहीं करवाऊंगे। अरे मैं तो उसमें कमी काढूं हूँ। सारी लुगाई ना मेरी दोनों चाची की ढाला कोनी। मैंने को तेरे कानी कोई छोरी कोनी देखा है, उसका नहीं डर रहा बस मन्ने। मेरी सुन। देख बड़ी ले, बाबू का डोका का डर लागे। मैं तो रहूंगा कुलदीप के सीर। इब्बे पहले न्यारे थोड़ी हो है। चाहे न्यारे हो चाहे ना हो, मैं तो कुलदीप के सीर रहूंगा। बाबू किसी बावली बात करे। ब्याह से भी कोनी, इब्बे पहले न्यारे कर दिए। किसी बावली बात करे, मेरे चाचा और गेला तो न्यारे कोनी होए। ये मतलब, इसका मतलब म्हारे में खोट है। भाई समय, वो म्हारा समय दूसरा था, इस समय दूसरा आने लग रहा है। ठीक सै, रह लिए, हम माँ बेटा रह लेंगे। हाँ, तो माँ बेटा रह लियो, ठीक सै, कर लो काम अपना। हाँ बेबे, अयोध्या घूम के आई, तेरे पाँव दुखण लगे होंगे, दाब द्यूँ के थोड़े से? ना, छोटी बेबे, रहण दे। फिर छोटी तो मेरी बड़ी बेबे है। कोई ना। फिर? ये बहू आ जाएंगे, अपने वो दाब्या करेंगी। ये बर्तन मांज लेण दे मन्ने, सूखे पड़े हैं। मैं आपे मांज लूंगी, तो टेंशन ना लिया कर। अच्छा न्यू बता मन्ने, तन्ने दवाई ले ली के शुगर के? नहीं शुगर बढ़ जाएगा। दवाई और शुगर वाली तो ले ली, दर्द वाली ले और नुआया पानी कोनी था। मैं ईब करके ले आऊँ नुआया पानी, तू आए के गुट गुट करो सो, मांज लो नी बर्तन, नहीं सारे सूख गए। मांजा बेबे। मांज लेंगे बेबे। खड़ी हो, मैं मांजूंगी। मैं मांज लूंगी, तू रहण दे, के मांज। तम दोनों उठ लो, मैं मांज लूंगी। मैं मांज लूंगी, क्यों टेंशन करे है बेबे तू? ठीक सै मांज ले, तो इनने पानी छिड़क ले इनमें और मांज ले। और तू दवाई दुई ले, कौन थी, ले ले दवाई दुई। ना, बर्तन मांज लूंगी बेबे पहला। मांज ले तो। किमे ले आऊं के साबण सुबण? ना, मैं आपे ले आऊंगी, बैठ जा बेबे। बिमला, तू चाय बना ले, हमने प्या दिए, तू पी ले। ठीक, तेरी आसंग कोनी, दवाई पाणी ले, अर मैं शांति मांज ल्याई। बेबे, मैं आपे बना लूंगी चाह, तू आराम कर ले। तू बर्तनां नै मांज ले। मैं मांज लूंगी बेबे। बाल्टी तो 1 किलोमीटर धरी सै। मैं आपे कर लूंगी। मांज लूंगी। अले उरे नै, मैं मांजूंगी। माना कोनी बेबे तू भी। मांजू कोनी, सेती मंजा दूंगी। आराम करया कर ना, तेरी छोटी बाहण रही। छोटी पकड़ लूंगी मैं। ताकि कितना काम करेगी, प्लाट का करके आई सै। कोई बात गोबर भारी करया सै। कोई बात कोनी बेबे, मन्ने न्यू राजी राजी बोली जाइए, अपना प्रेम बण्या रहे। म्हारे तो बालकां के बराबर सै दोराणी तू। और सु ये मेरी माँ बरगी हो मेरी जिठानी तुम दोनों। ठीक सै, चाह ल्या दूं कटोरी में? हाँ, ल्या दे बेबे। और बिमला बनाण ला रही। ठीक है। के बात? क्या हो गया? कित जा रहे थे? कित ना, आड़े ती जा रहे थे। अरे तो ब्याह के कपड़े लेने हो ले तैयार जल्दी, फेर न्यू कहे इसे ल्या दी, इसे ल्या दी मेरे खातर। ब्याह के कपड़े? हाँ। के बात, तन्ने बेरा कोनी के? अरे ब्याह सै अपना तीनवा का। तीनवा का? हाँ। दिमाग दिमुग चाल गया के? क्यों? मन्ने बेरा ए कोई ना, जो मन्ने छोरी ए ना देखी है, तो ब्याह किसकी गैल करूंगा? चाचा ने जिक्र कोनी करया? मेरे आगे किसी ने कोनी बताई। अरे तो छोरी तो हमने भी ना देखी, कोई बात कोनी, वो तो तीनों बाहण सैं कट्ठी, सही है वो तो। हाँ तो कोई बात ना भाई, तम कर लियो, मैं कोन्या करूँ। के? अरे की बात करण ला रहे तम? ए चाची, ब्याह खातर कपड़े लेने थे। किसका ब्याह? चाची नै कोनी बेरा, चाचा ने बताई कोनी। मेरे तो को बताई ने। तो कोई ना, वो तो लेख के बात सै फिर, ये बता दे। अरे तेरी खातर होगी एक बात। हाँ। इतना छोरी नै अपनी आंख्यां तै नहीं देख लूंगा, उसकी गैल बात नहीं कर लूंगा, तो क्यूकर ब्याह कर लूं मैं? किसी बात करे यार? ना भाई, यो कोन जा, तम जाओ। और तू रहण दे ले, तिला तिल्याण ने क्यों पीसे लगवावे? चाची, ब्याह सिर पै आ गया, किसी बात करो हो? चाचा ने देखी थी तो चाची। हमने बेरा ए कोनी, ब्याह सिर पै आ गया, या कोई बात हुई? मन्ने तो बेरा होना चाहिए। तो कोई नहीं, बेरा पाट गया चाची, किमे बात कोनी, घर की बात सै, चल आ जा। भाई, मेरी गैल ना कर अभी बहसबाजी, ठीक सै? तेरा दिमाग चल गया के? दिमाग चल गया थारा। क्यों धक्का करो इसका गेल्या? बड्डा भाई है यो। हाँ, तो बड्डा है आराम तो बात कर। बस तै। ए, बड्डा तो सै, तम जिद क्यों करण लाग रहे हो? भाई, इसने छोरी ती देखी कोनी है, तमने के बेरा, तमने तो यार, बाबू ने फैसला कर दिया, चाचा ने फैसला कर दिया, आप ये अड़ांगे उस फैसले पर? भाई। थारा आगे करया होगा फैसला, मेरा आगे कोनी करया, अर ना मेरे छोरा आगे करया। चाची, आप कद फर्क करण लगे? फर्क की बात कोनी भाई, कि मेरा नहीं, ताऊ ने, बाबू ने, काका ने थारे आगे भी तो जिक्रा करया है, मेरा भी तो मुंह माथा फूक सके थे, अक थारी खातर छोरी देख रखी है। अरे कोई बात ना, चाचा भूल गया होगा, घर की बात सै, किमे बात कोनी, बेरा पाट गया, आजा। ठीक सै भाई, घर की बात सै, मैं मानू सूं या बात, लेकिन मैं न्यू करूँ कोनी। चाची, आप किसी जिद्दी पड़ रहे हो? तू तो घणा ना बोले। भाई, तमने के बेरा, तम तो सारी हाण खुड्डा में रहे हो, अर हम हो गए पढ़े लिखे, हमने बेरा सै नौकरी लाग रहे हाँ, स्टैंडर्ड भी देखना पड़ै आदमी नै अपना। हाँ, सही कहे भाई यो, आजकल बेरा किसे किसे चलण लाग रहे हैं किस्से। क्या है, किस्से चल गए? भाई, बिना देखे ले आओगे ना तो बेरा कोनी किसी आओगी। ओ भाई, सिर में दर्द तो करो ना। डट जा चाची, ये बिना देखे ना ये उड़ी सारी। मेरे ली माँ होगी, तेरे ली माँ होगी, सारी जितनी मेरी भी तो टाइम, थारी तो टाइम सै। ए बात हम चाची, किमे टाइम कोन्या, संस्कारां की बात हो, ठीक सै। अर बिजली कोनी पड़ा, पागल कोनी। जब बाबू तो कोई बात कोनी है। ताऊ ने थारी खातर देखी है ना, तम करवा लो। अर हम राजी सां भाई, खूब राजी सां, तम दोनों भाई करा लो। तो चाचा जबान करया, मेरा बाबू जबान करया, उसका क्या होगा? नाट जी, ये न्यू कह म्हारी तू थोड़ी नाटा जागले, ब्याह मार दिया सिर पे। हाँ। चाची, एक बात हमने, इज्जत जरूरी, स्टैंडर्ड जरूरी है। भाई, स्टैंडर्ड भी जरूरी सै, अर इज्जत तो हमने राखी सै ना, वा ये सारे एक राय मिल रही है, आजा। हाँ। आपां तो ले आवां। जा, जा, जा। तो ले आवेगा जोड़ी तेरे खातर? ना भाई, मैं देख ले। ना। अरे हम अपने आप ले आवांगे, तम ले आओ, जाओ, तम बन लो बंदड़े। राजबीर, ओ राजबीर। हाँ भाई साहब। के भाई साहब होता? वो छोरा ब्याह ने कुकर नाट गया। और तेरे ती मैंने उस दिन कही थी, अक घर ना बालकां का जिक्रा कर लिए। भाई साहब, मेरे तो दिमाग तै लिकड़ गई, मैंने सोची भाभी बता। तेरी तो दिमाग तै लिकड़ गई और मेरी बेइज्जती होने लग रही। के बात हुई, मन्ने पूरी बात बताओ। कुलदीप और सुनील लत्ते लेण जा थे और परवीन ने बोला, "भाई परवीन, तै भी चल, तेरे लत्ते लिया।" बोला, "क्या के?" बोला, "ब्याह सै।" नाट गया ब्याह ना। एक मिनट रुको। न्यू ना तेरी बुआ सा नाटगी। एक मिनट रुको। परवीन है, ओ परवीन है। हाँ बाबू। के कह तेरा ताऊ? के होगा, के कह है? ब्याह ने क्यों नाटा भाई? हाँ तो नाट गया बाबू, अपनी जिंदगी खराब थोड़ी करूंगा। के बोलने लग रहा है? तो और के कहूँ? क्यों? क्यां नाट्या? के कमी है? और जितने फैसले करे ना आज ताई घर के, तेरे ताऊ ने करे। ये बात है, ये तो सरकारी नौकरी ला रहा और वो 10वीं फेल, उनकी बराबरी करेगा के मेरा छोरा? तू तो चुप हो जा, सुन के ना मेरी बात। भाई साहब ने जबान दे रखी है, इसकी जबान का क्या होगा? इस जबान के चक्कर में अपना नाश कर लूं के मैं? नाश क्या तो होगा, मन्ने तो बता। सरकारी नौकरी लाग रहा हूँ बाबू। ओ छोरा, सरकारी नौकरी उनकी वजह तै लग गया है। तो फिर उनकी वजह तै लग गया हूँ तो? शुरू तै कहा करते, भाई नौकरी लाग जा, खेत में काम हम करांगे। तो मेरे ते भी तो बता सको थे ताऊ, अक थारे खातर छोरी देखी है। कहती तेरा बाप बतावै। तेरा बाप बतावै। यो भरै चौधर के फार्म। ये इतना बड़ा हो गया के तू स्यामी बोलण लाग रह्या ताऊ के, हैं? बाबू, तू कुछ भी कर ले। अरे यो ब्याह ना करूँ तो ना करूँ। अर असल बात तो या है, मन्नै अपणे ब्याह खातर छोरी देख राखी है, उसे की गैल करूंगा। अरे खड़्या के देखै, मार दे साले कै। अरे, तेरे शर्म नहीं आती थोड़ी बहुत, हैं? क्यों मारे? क्यों मर जा तन्नै? बड़े छोटे की इज्जत का किमे भी ख्याल कोनी। अरे, तेरा ताऊ के गलत करा था, नू बता दे मन्नै। अरे, हमको भाई, मानत किमे कोनी आंदा इबे। किमे कर ले बाबू, ना करूँ तो ना करूँ बस। नंदा, तू मेरी औलाद है कोनी, चला जा मेरी आंख्यां के तै, ना जान तै मार दूंगा, देख ले। अरे तू ब्याह तो कितने कर लिए, फिर मेरी सोच ये थी अक तीन बाहण सैं, तीनों आ जाएंगी और घर बस्या बस्या रह जाएगा। फिर वा उजाड़ै कोनी आके नै, ना वा थारे ढोबरे फेंकै बाहर, पर आवेगी वा इस घर में। फिर बात तू बोलै है। मेरे का नाक काटण की कोई जरूरत ना बाबू, अपणे पायां पै खड़्या हूँ, ठीक सै। मेरे पे बार बार ना कहो बाबू, ब्याह उसे छोरी गैल होगा। फिर फालतू बोलै तेरे ताऊ आगे, हैं? अरे थोड़ी बहुत तो शर्म कर ले। तीनों भाइयां नै मेरा ए छोरा पाया बलि का बकरा बणाण नै। अरे तू चुप हो जा, तन्नै तो नाश कर राख्या है, सर पे बिठा राख्या तन्नै यो, ना इसकी हिम्मत है के बोल जा। पहला की जा रहा था, तेरे भाई नै बताई थी ब्याह की, मेरे तो याद कोनी रही, गोबर खायोड़ा याद कोनी रहे। सूर तै बोल ले ना, इसी लात मारूंगा, भीतर जा ही पड़ेगी। मेरी माँ तै किमे कहण की जरूरत ना है बाबू, ठीक सै, फैसला मेरा है यो, ब्याह मैं उड़ै ही करूंगा। ना पे जोर चालै माँ बेटां पे। भीतर ना हो ले, काला मुंह आली। ताऊ, इसा तो किमे गलत भी ना कह्या था प्रवीण। देखे रे छोरा, चुप हो जा। मैं खड़्या हूँ इब्बे, अक प्रवीण बनना चाहवै है, उका असर हो गया के? असर किमे ना होया बाबू। चुप! वाह भाई वाह, बराबर के हो गए तम तो, हमनै किमे समझते कोनी। तू के देखै है रे पिट जी आड़े तै? और आज के बाद बोल पड़ा ना, मन्नै इसी औलाद की जरूरत ना है, जबान काट दूंगा। तेरा इस मारण पीटण तै क्या है भाई? हैं? मेरी तो जात का धेला हो गया, के तो आगे जवाब दूंगा। भाई, नू थोड़ी बेरा था औलाद नू बदल जाएगी। हमने तो कोई बात आज तक तेरी टाली कोनी। अरे तमने तो कोनी टाली, उसमें तमने रोऊं था दोनों ने। भाई, अब अपने बालकां तै बूझ लियो घर नै जाके नै। एक मेरा ही था दोनों, सांस काढ़े तो बता दे कोई। वो दिन कही थी, और बतावांगे अपने अपने बालकां नै। क्यों ना बताई भाई तन्नै? भाई, मेरी गलती है सारी। ब्याह का मामला था यो छोरे का। भाई नै कसर काट दी भाई, पढ़ा लिखा के नौकरी ला दिया, इब सर पे मुत्ता है वो, के करूं बता मैं? मन्नै जहर दे दो तम दोनों मिलके। भाई, मन्नै तो आज ताईं कोई बात कोनी मोड़ी तेरी। इब औलाद इसी पैदा हो जा तो मैं के करूं बता? के जोर चालै है मेरा? उसकी माँ भी उसे कानी सै। तेरे तो कहा था काम चल गया, इब अगले नै के जवाब दूं? अरे टेलीफोन, अब टेलीफोन आण लाग रहे मेरे पे। कित्ते का कोनी छोड़्या मैं इस औलाद नै थारी नै। भाई, मन्नै माफ कर दी, के करूं बता मैं? कुण से कुएं में पड़ूं? इन्नै पड़ूं तो कुआं, इन्नै पड़ूं तो झेरा, नू बता मैं कित जाऊं? कोई बात, तुम इधर आओ रे। क्या करोगे? यो फेर बतला के देख लेगा एक बार घर में। कोई बात कर लिया शांति तै। कोनी मानना छोरा। फिर भी एकदम गरम हो गया हो। अरे कोनी मानना है। ठीक सै भाई। उसके तेवर कोनी देखे क्या है? कोई बात नहीं। फिर क्या करोगे? एक बार मैं बात कर लूंगा फिर। क्या करोगे फिर? मानने ज्यादा, हाँ। बात तो करे तो सुलझ ज्या करे हैं। समाधान काढ भाई इसका किमे ना किमे। ठीक सै भाई। देख। मैं एक बार बात करूंगा। मानने ज्यादा मैं कई दिन पड़े हैं, बताओ। कर ले भाई। ठीक है जी, चलां। ठीक सै, कर लो काम अपना भाई। हमनै भी काम सै थोड़ा, करांगे किमे समाधान तो होएगा। भाई, दो तेला तेला ती ज्यादा न बता। अर मन्नै ले तो नहीं दिया, मन्नै तपरे ले जाने हैं, तपरे ले दिया, बैद्दे ता। डर जाए एक बार, मुंडे से लगी। ब्याह कपड़े म्हारे खराब करेगी ना। बैद्दे ता, मन्नै जो नहीं लेते दिया, मन्नै भी तो लेने हैं। आप डोरेमोन देखो थे भीतर। ओ डोरेमोन तो मैं देखता था, नहीं तो पेतला। सूती थी या भाई? सूती थी ये। मैं तीन टैम देत्या तलो। कोई बात ना, फिर दुआ लूं, एक दो जोड़ी सूट सलवार चाहिए, मैं ले दूंगा। तो नहीं पहनती मैं सूट सलवार। तो जींस ना धोऊं तो? भाई मैं ना पहरूं सूट सलवार, मन्नै तीन तोहफे दिलाते आ। तू मेरी बात सुन, या तीन तोहफे दे दी। मेरी दी साथी बोलण लग रहा है, मैं तेरे पेट पे मारूंगी, फूट जाओगा यो। अरे जींस टॉप कहूँ भाई, जींस टॉप पहनेगी या जींस टॉप ले देंगे। चल भीतर ना बेबे। तो ना जाती, हले बैठी हूँ, दुआ ते आई बे। नहीं, छोटी पहन दूंगा। इब्बे जाऊंदी तो तोती पर ते 3 मीटर। अरे तीन तीन, अरे तीन तीन बढ़िया। मैं बोला जाती। दुआ लेऊंगा, चल बिखड़ी। इब्बे। हाँ, इब्बे, इब्बे। तड़के दुआ लेऊंगा, चल। चाल फिर। ओ, मेरी दे तम बोतल हो। ओ, अरे। आजा, आजा, बावली। तब तक किसने बता दी, कपड़े लेने गए? अरे बागवान, के कर रही है? आ जा, किमे ना करदी, ये भारी झाड़ी करी सै और ये सारी हाण लागी रहे, के बा आराम भी कर लिया कर। आराम भी करूँ सूं, काम भी करणा पड़े सै, कौण करेगा, मैं नहीं करूँगी तो। अच्छा, एक बात कहूँ हूँ। हाँ, बोलो। यो परवीन नाट गया ब्याह ने। सुनी तो मन्ने भी सै, क्यां तै नाट गया परवीन? न्यू कहे, मैं तो अपनी मर्जी ते ब्याह करूंगा और मन्ने छोरी देख रखी है। उसकी माँ भी उससे की रे में रे मिलावे है। न्यू कहे, मेरा छोरा तो नौकरी लाग रहा है और पढ़्या लिख्या है। के करां, इसकी माँ का तो दिमाग खराब हो रहा सै, या तो इज्जत बेइज्जती न जाण दिए कोनी। ताऊ की के इज्जत रह जाएगी, नाटेगी तो। अच्छा स्याणी जी, इज्जत पर बात आ गई, तू न्यू बता, अगर जै उन्ने ना करया, हाँ। तो के बनेगी म्हारी गेल्यां और के भाई गेल्यां बनेगी? अपनी इज्जत और उनकी इज्जत के न्यारी न्यारी सै ताऊ की, जो किमे फैसला करेगा ना ताऊ, वो जम्मा सही करेगा। मैं तो न्यू सोच रहा हूँ, अगर उसने नहीं करया, तो हम अपने का सिन्नू का ब्याह कर देंगे। सिर माथा पर, जो बात ताऊ कहेगा ना, वो आपां ने माननी पड़ेगी। मैं तो सिर माथा सै उनकी बात, देख लियो तुम। हाँ, तो अब खैर जाणे तो वो भी है, अक पढ़े है इब्बे छोरा। जाणे तो सै, न्यू कोनी बेरा अक नहीं खुड पाड़ पाड़ कै अर पढ़ा सै, जिद यो सरकारी नौकरी लाग गया सै। नहीं यो भी हांडा दुनिया का तलवे चाटदा। ओए, माँ ने साथ नहीं देना चाहिए उसकी ने। माँ तो जी के करां, हम भी घणी इज्जत करां सां माँ की, तो मेरा और बिमला का बीच में भी न्यू लगाई राखा सै, के करां हम उसका, माँ का तो जमा ए सद्बुद्धि कोनी उसमें तो। एक आधी होए जा लुगाई। ना, हम तो फिर भी न्यू सोचां सां, ले मेरे तै तो बड्डी सै, मखा दोनों भाण सां, घर चाली जागा सिर में, कोई बात कोनी, फिर चालण आले काम भी कोनी कर राखे इसने, मैं तो बोलदी ए कोनी। ना, ना, बड्डी आगे बोल्या नहीं करते, उल्टे जवाब नहीं दिया करते। ना, मैं तो देंदी ए कोनी जमा भी, मैं तो सासू की ढाल इज्जत करूँ हूँ उनकी। वा उल्टी बोल रहे है, तू भी उल्टी बोल लेगी, तेरे उसमें फर्क के रह जाएगा? मैं कदे उल्टी बोली हूँ? तुम किसी बात करो हो? मन्ने विश्वास है, तू बोले भी कोई ना। कदे ना बोलूँ, इस बात तै बेफिक्र रहियो। समझदार है तू। ठीक है, मैं एक काम कर हूँ। हाँ, ठीक है, जाओ। चोखा बिमला सेती लाग कर ना, और काम सलटवा दिया, नहीं तो सलटा कोनी यार बेबे ब्याह का। ए बेबे, हमने तो बेरा सा ना, ब्याह की तो ही नहीं है कि किते किते तो ल्याऊं बर्तन काढ के नहीं। अब बहू आगे बनेगा चाची। बेटा। बहू भी तो इब नई नई आई सै बेटा, हाथां की मेहंदी कोनी उतरी सै। मनीषा। मेहंदी जब उतरे काम करेंगी। अरे कर लेंगी बेटा, घणे दिन सै। यो ब्याह का सलटवारा साम एक बिठाई खुआ दियो, पाछे क्या करेंगी? अरे नू तो देख ले, चाची लाग रही, माँ लाग रही। अरे मैं तो आऊँ तो धोण खातर, फिर मन्ने देख्या लाग रहे हैं, मैं धो लेंगे। देख के ना फिर भीतर बड़ गई है, आप कर लेंगी मार। अरे शर्म कर ले थोड़ी बहुत, बुला ले भाभी ने भी, आ जाओ। हाँ बेटा, मन्ने कही थी बे काम कोनी करना, तड़के बूढ़ी माता दुखाऊंगी सोमवार सै, फिर ये करेंगी काम, इन्हें न करना सै। कोई ना, पहले भी कर लेंगे, बिजली ना पड़ रही। जा बुला ले भाभी ने, करवा ले। अरे कर लेंगी बेटा, इन्हें न करना सै, इब हम के बूढ़ी होगी, कर लेने दी। अच्छा ना करेंगे चाची, आदत खराब हो जाएगी नहीं। हम पर ना करेंगी। चाची, कोई बात कोनी, थम बहस मत ना करो, मैं बुला के लाऊं उनने। बुला ले। मांज लेंगे। ठीक सै। बुला ले भाभी ने। इब तो मांज लिए, सांझ के मांज लिए। बिगाड़ेगी माँ तू। असली सै भाई तू भी। चाची, साझा काम है, बड़ा कुणबा है, ये काम क्या तो करोगे जब पड़ेगी। भाई, बड़ा तो सै, कदे हमें ना लड़ी, दुरानी जिठानी काम खातर। तो बस तो इब फिर। के कुहांगे, इबे तो चलना है हमारे थोड़े बहुत और। अच्छा, न्यू देख। हाँ। सिन्नू का बहू के सुनी आई सै। हाँ, कोई बात कोनी, तड़के ट्रैक्टर ले जाइए, ट्रेली ले जाइए। अरे किम्मे कोनी, कोई बात कोनी, मैं करया था सारा काम। हाँ, हाँ, ठीक सै, कुलदीप ती कह दियो, मैं ट्रैक्टर ट्रेली ले जाइए तू। ठीक है, ठीक है, ठीक है भाई। किसका फोन आ रहा था? अरे वो पड़ोसी खेत आला है, बोला मैं तड़के ट्रैक्टर ट्रेली ले जाऊँ। मैं ले जाइए, कोई दिक्कत कोनी। सही है। और देखिए, कपड़े कपड़े तह कर दिया कर। कर दूंगी, रोटी बना के आई हूँ। अच्छा, मैं एक बात और कहूँ स्याणी, मानना तो। हाँ, बताओ। जुकर मेरी माँ इन दोनों भाणा ने, मेरी दोनों चाचियां ने अपनी सगी भाण तै बढ़ के मानै है। और म्हारा परिवार बिल्कुल संयुक्त रहा, इकट्ठा रहा, तो तेरे तै भी यही उम्मीद है कि तू इन दोनों ने मिला के, और तेरे एक सासू कोनी, तीन सासू है। आप टेंशन मत लो, आपकी उम्मीद पे मैं खरी उतरूंगी, ठीक सै? बस मन्ने आप तै यही उम्मीद चाहिए। कोई भी शिकायत का मौका ना दूं मैं अपनी तरफ से। अरे काम भी करना घर में, कोई दिक्कत कोनी। तड़कै नू ना हो भाई, वो सब में बड्डा बड्डा है, ज्यूकर मेरे तै बाबू है ना घर में सब में बड्डा, और जो बाबू कह दे वो सारी चीज़ है। नुए मेरी माँ है, थारे सारयां में मेरी माँ बड्डी है। एक तो आप तै या रिक्वेस्ट है कि मेरी माँ ने काम ना करण दिए, भतेरी काम कर, मेरी माँ धक्के काम करेगी, मेरी चाची ने भी काम कोनी करण देंदी। तै उन्हें आराम दे दे, भजन करो, कीर्तन करो, और बराबर मंदिर है, रोज सत्संग चालू, उड़े भेज दिया कर इन्हें। मैं तो कहे जाऊं जी, पर माँ मानती तो कोनी, धक्के तै आगे आगे लगी रहे काम। इस बात का मन्ने बेरा माँ मानै कोनी, लेकिन मनानी पड़ेगी। तै मना लियो उसने। कोशिश करूंगी कि कोई भी गलती ना हो मेरी तरफ तै। अरे आप बेफिक्र रहो, मैं सारा काम निपटा लूंगी आप पे। मन्ने विश्वास है तेरे पे, चिंता ना करे। ठीक। बस आप ये विश्वास बनाए रखियो मेरे पे। देख, किसी की बात में ना आइयो, इसी बात ना करियो कि कल कोई घर खराब करने वाली बात हो। मेरी तरफ तै आप बेफिक्र हो, मन्ने चाहिए मेरी माँ बाप की सेवा, दोनों चाचा चाची की सेवा, उसमें कोई कसर ना छोड़िए। और घर में किमें काम भी कोनी, तो हम सारे मिलकर करोगे तो सारा काम होया है। के काम है? कुछ भी कोनी। जब भी हो जाएगा, घर का काम है खाली। तू मेरे पे, मैं तने कपड़े धुआने मेरे पे धुआ लिए। मैं धो इसी बात करो, मैं आप कर लूंगी काम, या कोई बात। चलो, देख उसका फिर आ गया फोन। सुनैना। हाँ, जिबे तो मैं नू सोचूं, ये तोतली क्यूकर बोलण लागी? सिंचैन देख देख कर तोतली बोलण लागी तू। सिंचैन तोतला तो ना बोलता। तो के बोले है? नू तले तले। पेपर सिर पै आ रहे हैं, अर छोरी का कत्ती टेंशन नहीं है, फेल होगी तो? फेल तो नहीं हूँ, 33% आ जाते मेरे। 33% आ जाएंगे, उसमें साली पास पास होगी तू। पास तो होना है। परसेंटेज ना चाहिए? मतलब कि किसकी रंगत संगत में रहन लागी तू? पढ़ाई छोड़ी बैठी है, नू देख ले एक बार। तो 10th लदी फेल तो नहीं होती, 33% बतेले। देख सुनैना, इबे तू पहले फोन दे नहीं हो। देख देख के नहीं ना, इन्ने बरगी होंदी जा है। माँ कित है? बाहर जा रही है। मेरी बात सुन ले, मान लिया कि ठीक है, पढ़ाई कर करके तू बोर हो जा है, घंटे 2 घंटे किते फोन चला ले, पर तू सब दिन फोन चलान लागी, तो स्कूल में भी ना जांदी तू तो। ना, स्कूल में जी तो नहीं लगता मेरा। हे भगवान, स्कूल में जी लगाण कौन जाया करे? मैं। ये चाह की घूंट दे रही, माखी पड़गी इसमें, पकड़ा के भी ना आई। एक दो माखी तो पिए सते दिखाइए थी ते। एक बाल खा के दिखाइए। एक्शन। तेरा गला घोट देंगी। सुनैना। बोलने की सेंस भी भूल गई। माँ है। अरे 10th तो थई है मेरी। इब मैं तो आई वो दाल थोड़ी बत रही हूँ। हाँ, मैं लाडो कुड बेटी है, मैंने किस में बस, हाँ, नहाई तो नहीं ने। ये। ले माँ, और ले ले इसकी मेर। नहाण लगे सेंट की साबण धरी थी, नूए पाणी गेर के आएगी। ऊपर तो लिया, ओहो, पसीने। सुनैना, बहुत हो गया ये। नहा लिया तर। तेरी सासू तो इसी तो होंगी, ढेरे नुकर करेगी। उत्ते ढेरे दे ते तेरे थवा दूंगी। गंदी। माँ, इसने अच्छे लक्षण सिखाण दे तो तू रही, सिर और बिठाण लाग रही है। ठीक सै बेटी, तू सिखा ले। पढ़ रही है घणी। देख सुनैना, पढ़ाई बहुत जरूरी है, हर चीज बट जाया करे, लेकिन पढ़ाई कदे ना बट्या करे। और आगे जाके बता, सरकारी नौकरी लगेगी, अफसर बन जाएगी। ना, ना, तो नहीं बनना। इब्बे तो तै या बुद्धि बाकल देगी मेरा। ब्याह तो कदे करा ल्यो, लेकिन पढ़ाई की उम्र होया करे। ओ नहीं, वो स्ट्रेस हो जाता है, प्लीज। इस तरह से क्यों? इस तरह से ऐसे और ऐसे। हे भगवान, ते तलो में नो है स्ट्रेस। ठीक है, समझ दी? समझ गई बेटी, जो किमे तेरी भाभी कहवै ना, वो मान्या कर इब। ये पढ़ी लिखी है, तन्ने बढ़िया ज्ञान देंगी। पढ़ी लिखी है, ते कर रही है। बता दे। माँ, मन्ने तो नू लागे है, मैं छोटी हूँ और या बड्डी है, या मेरी क्लास लेगी। नाम ते बतावे है, नाम बता ते ते। तू फोन ते फायदा तो नहीं, अरे बता दे। ए दादी माँ, मन्ने बख्श दे, मन्ने घर ना और भी काम है, दादी के माथा मार तू। चल तू। दूसरा। कोई बात नहीं बेटी, चल तेरे चोटी कर दूं, तेल लगा दूं। नहीं, मेरे बाल दुखे हैं। ए। फोन ती दर्दी। चल तू नू कर। और ये रही पर आए थे। मनीषा। हाँ चाची। बेटा, तेरा चाचा आने वाला है, रोटी बना दे, फिर वो तगाजा करेगा। चाची, मैं तो सफाई कर लाग रही थी, कमरे की सफाई करूँ हूँ। कोई बात नहीं, उसने बीच में छोड़ दे। बीच में नू क्यूकर छोड़ दूँ? भुंडा नहीं लगेगा, आणी जाणी के देखेंगे, कमरे की सफाई भी ना हो रही। भीतर कोई ना जा बेटा, छोह में हो जाएगा, न्यू कह इब तक हम टिकड़े ना पोए सैं। तो एक काम करो चाची, आप बना ले रोटी। रोटी बना ले, के बात है, तेरे हाथ टूट गए? तो चाची, मन्ने कौन सा छोह में कही तेरे ती, नुए कही के रोटी बना ले। घणा ज्ञान ना बांट्या करे, दो से बर कह दी तेरे ते। तो चिल्लाण की कौन सी बात है इसमें? अच्छा, मन्ने कैसे चिल्लाओ सै? के बात है चाची? रोटी ए कही थी, बोली मैं कोन्या बनाऊं। मेरे तो हदम्बा पड़ी सफाई आधा कमरे में। क्यों रे? मैं पाछा कर लिए। वो लत्ते लत्ते संगवाऊं थी मैं, और मन्ने नुए कही है, इतनी जल्दी है तो खुद बना के खा लियो, इसमें कौन सी गलत कह दी मैंने? लत्ते किमे भाज के जां किते? अरे मैं कौन सी नाटी हूँ फिर, रोटी कोनी पोऊं, मन्ने कही थोड़ी देर रुक जाओ, पाछे बना दूंगी। तो कोनी, तन्ने पोई भी कोनी। डर चाची। हाथ कट रहे हैं, तू पो ले। तो मैं गैस चूल्हा गेल लेके हांडूं के? हाँ। चुप रह, हाल तो बोलण लाग री। इसकी माँ ने ये लखण दिए सैं। देख लियो। कोई बात ना, बोलण दे, बड़ी है तेरे तै, ठीक सै? हाँ, बड़ी है, मतलब किमे मुंह में तै काढ देगी फिर। तेरे के दिक्कत सै? जै आराम तै कहो ना कि रोटी पो दे, मैं पो दूं रे। आराम तै पकड़ू के? बैठे चाची, आराम तै कोना, नुए कहेगी, रोटी पोणी पड़ेगी, ठीक है? या कोई बात ना होंदी। या बात सै। ब्याह के थारै आ रही हूँ, थारी सुणूंगी, किसी और की ना सुणूं मैं। अच्छा, बोल, जाम्या कौन था? अब पाया कोनी मन्ने। कौन सा? किसी और की? तो चाची होगी या, सासू थोड़ी ना मेरी। अरे, के बात करे तू ये? किसने सिखा दी तू? सिखाण नै कौन सिखावै था? अनाज खाऊं मैं, पागल ना हूँ। फिर अलग हो के चाची और सासू? हाँ, न्यारे हो, इन्ने बताई मेरे ऐसा मारूं, घूम जा थोबड़ा। स्याणी बनती उनके दे। मैं स्याणी बनूं हूँ। कम बोल्या कर बस। हाँ, तो इनने भी कह दो, मेरे गेल माथा नहीं मारेंगे। मैं नू कम बोल। तेरे हाथ की तो मैं खा के भी राजी कोनी, तो अपना रिश्ता ना ना बनाओगी चाची, क्यों ना बनाओगी? रोटी बना, जा। हाँ, खानी कर दी पहला तेरे चाचे ने। तू चाल के पहले रोटी बना। जिब अगली नाटण लाग रही, मेरे हाथ की रोटी खाणी ही कोनी, तो फिर क्यों बिरान कराण लाग रही उनने भी? जाके रोटी बना, चल। बोल रहा है बहुत सा। देखे, बिंडल सी, क्या मत बोलो सै। चाची, इनका मुंह मत लाग्या कर, इन्हें खाली ऑर्डर दिया कर तो तू। बेटा, नुई कही थी रोटी पो दे, तेरा चाचा आण आला सै। लड़ा मत, जिदा मत, मेरे तै बता, ऑर्डर दे खाली इनते तू। तो मैं इब तन्ने कहण जाऊं बेटा, या उरे थी जब मैं तो आऊं हूं घर ना, मैं विदेश में थोड़ी रहूं चाची। इब आण आला था तेरा चाचा, सो कोई ना, बना, जल्दी बना, देख ना मुड़ मुड़ के। मेरी बात सुनो, बाहर ना क्यूकर बात करण लागे थे मेरे तै, नू बताइयो एक बार। के बात होगी बाहर ना, तन्ने ना बेरा? थमने किमे कहणी है ना, तो भीतर कह लो ना, दुनिया आगे क्यों तमाशा बनाओ हो? तो भीतर कह थी के? थोड़ी चिल्लाण लाग री। तो मैं थारे तै थोड़ी ना किमे कहूँ थी, मैं चाची ने कहूँ थी। तो माँ बराबर है मेरे वा। कोन्या माँ बराबर, जब माँ बराबर हो ना, तो बालकां ने समझे। अच्छा, तै समझ गई? मैं तो समझ रही थी, ठीक। फिर नू जवाब दिया रखे, रोटियां कही होगी, गोली मार दी तेरा। मैंने सिर्फ जवाब दिया और उसने जो करया वो नहीं दिखता था मन्ने। क्या कर दिया? जब मेरा बाप तीनों भाणां का एक खर्चा में ब्याह करना चाहो था, तो इसका किमे दिक्कत थी के? छोटली का ब्याह ना खड़े टाइम पर नाट गया। अच्छा, तू तो या रंजिश ले बैठी है। रंजिश की है, बात की बात सै। जिब ना बोली तो के हो गया, इब के घाट कर लूंगी। मैं बताने ला रहा हूँ ना, जब भी कही थी सुधर जा, इस बात ने छोड़ दे। उनका काम था ब्याह करो मत करो, ठीक सै, अगली का छोरा। तो पहले क्यों हाँ भरी थी फिर? किसने हाँ भरी थी? तन्ने बात का बेरा सै किमे? हाँ, मन्ने तो किमे बेरा है कोनी। हाँ, बस तो। थमी ने बेरा सारी बात का। डांट ले, तो नीची आवाज में बात करया कर मेरे तै। ठीक है, कई बार तो रासर की बात भी ना कह सकती के मैं? रासर की बात यह है, यो परिवार है ना, कै पीढ़ी होगी, कट्ठा रहंदा आया है और आगे भी कट्ठा रहेगा। पाड़न की कोशिश ना करे तू। तो साफ साफ नू कह दो ना, मेरे सींग जाम रहे हैं। ठीक सै, मैं किसी ने देख कर राजी कोनी इस घर में। एक तो आराम तै बोल, ठीक है, थप्पड़ खा ले, घणी देर होगी। या कसर भी पूरी कर दो, क्यों मन की मन में राखो? दिमाग में बिठा ले, जब मेरे साथ रहना है ना, तो सारा परिवार तै मिलके रहना पड़ेगा। इस बात ने दिमाग में बिठा ले अपने। ठीक है, जुकर तम कहोगे, नु ये होगा। रहना थारे गेल ही है ना, तो थारी बात ने क्यूकर मोड़ूं? आगे तै किसे ने किमे ना कहूँ मैं। तेरा भी फायदा है इसमें, ठीक सै, सारा परिवार मिलके रहेगा ना, तो बढ़िया रहेगा। तो मतलब तुम के कहना चाहो, नू बता दो ना, मैं किमे कमी छोड़ दूँ के? जवाब नहीं देना बस किसे का, इस बात ने नोट कर ले। तन्ने मेरे तै किमे कहनी हो ना, कह लिया कर खूब, लेकिन किसी के सामने जवाब नहीं देगी, बस कसम खा लिया दिया। ठीक सै, थारे तै ऊपर ना हो मैं। हाँ, बस ना हो तो फिर ऐश कर, कोई दिक्कत ना है, किसे तरियां रह। ठीक सै? ठीक है। एक रोटी टुका देगी क्या? ले आऊँ। घर दादा लाई सै यो, जुकर मेरे दादा ने तेरे ती दिया था ने, न्यू मेरे ती दे के जाणा है तन्ने, आड़े रहूंगा। किमे कोनी मिला तन्ने, और इस मैडम ने लेके जी नौकरी करे ना, उड़ै ले जा अपने। क्यां तै? क्यां तै क्या होती? इतना स्याणा बनने की जरूरत ना है, तनख्वाह म्हारी भी आवे बाबू घर में, ठीक सै? अच्छा, दो आने कमाण लग गया, तो ये क्या? दो आने कोन्या, 80,000 रुपये तनख्वाह मैं लूँ हूँ और 80 या ले है। फिर? म्हारे पै स्यान करो, बरतोगे तम। हमने तो दो रोटी वो टाइम पे मिलनी है, वो भी ना मिलती, दिखे मन्ने इसा लागे जी टेम्पो चाली ले आया तू। के बात है, मेरी माँ मर गई के? देवे है ना बना के। तू फालतू ना बोले, बहुत बर्दाश्त तू रोज की रोज दिमाग खराब ना करा कर बाबू, ठीक सै? तो ढंग ते राख ले ना, घर में रखे तो। हम तो ढंग ते ही रहां, हाँ। अपनी आदत ने सुधार ले, आंख बंद कर लिया कर जब बाहर लिकड़ां मैं। क्या देख्या करे? क्या हो रहा है? ये हो रहा है, कुछ भी ना हो रहा तेरे ना का तो। हाँ, तो पहला का लाग रहा जा, जा करण ने। क्या तो कस मचाओ सै? अरे, अरे, मेरा भाई भी रहा है, बड़े भाई भी, छोटे भी, रिश्तेदार, यारे प्यारे सारे रहे हैं। या देख किनाल खड़ी है। ये तो न्यू खड़े होंगे बालक। बुढ़ापा में क्यों शर्म बाज रही तेरी? आड़े मेरे भाई भी रहे हैं, परिवार भी रहे हैं, के कहेंगे? कोई ना, तेरे भाईचारा ने समझा आराम तै, पढ़े लिखे बालक सही तो न्यू ही रहेंगे। ठीक सै, राख ले, तेरा आगे आ जाएंगे। सुन गी, जो करण लाग रही ना, वो इतने काटने पड़ेंगे आगे। मैं तो काट लिए, और ये कोनी काटे, चाहे तू कितना जोर लगा ले। तेरे भाई का घणा ए मान राख्या, और ये भी राखूं सूं मैं तो। कौन सा मान राख दिया? हाँ। ब्याह वाला दिन भूल गई के? तीन छोरी देख के आया था के परिवार की। वो तो तेरी भी सरा करने गाए जाके बाबू। सारी उम्र गाऊंगा। हाँ, गाए जा तो फिर, मेरे कोई फर्क ना पड़े। हाँ, अरे म्हारा जुकर जी करेगा ने, न्यू रांग गया। इसे किताब में कोने रहा। काम ना ठेका ठा रखा था के। क्यों दुश्मन बन रहा मेरी जान का तू? अरे क्या थी? ये। तेरा तो दुश्मन लागेंगे हम। ठीक सै, चल रे, कर ले अपना काम। जा, चा बना ले। रोए जा सारी हाण। हाँ। जड़े रह ने, उड़े रह जा, मेरा टांडा छोड़ दे। ठीक है? उरे रहना हो तो तेरी सेवा करेंगे। और बाहर जा बेशक जा। हाँ, ये बेटा हो गया बराबर। हाँ। मेरी की जरूरत रहेगी तने। आया सै। वाला तन्ने है। हाँ, 2 मिनट में तो कर देगा और पूरी। और क्या कर दूंगा? मैं और लगता को नहीं। वो आपा की और जे कर दिया, नहीं हो गया तू। हाँ, चुपचाप भीतर चली जा। माँ, के देखे इन्हन जाग जाग? सारे गोसे ठा लिए लुगाइयां ने। न्यू देखूं आज कौन ठा के ले जाएगी। इन गोसा में ध्यान दे ही राखिए माँ, घर गृहस्थी में ना देखिए। क्या हो गया? बता। माँ, मेरी माँ की घणी तबीयत खराब हो रही है। अरे इबे फोन आया है, न्यू कहा घर ना आ जाओ। माँ, मैं चली जाऊँ के? बेटी, चली तो जाओगी तम, मेरे भाम तो तम दोनों चली जाओ। तम न्यू बताओ, अभी नया नया तो ब्याह होया है, और तेरी काकी ने जाना है बिरमती ने, न्यू कह देगी मेरी बहू आगी ने, आंदे दोनों भेज दिया। ए माँ, म्हारी भी मजबूरी है, कोई भी ना उड़ै, और भाई भाभी है, वे बाहर नौकरी करे है। बेटी, बात तो तू ठीक कह है, फिर क्यूकर भेजूं, 10 एक दिन और रुक जाओ, फिर चली जाइयो। के बात होगी माँ? बेटा, न्यू कह सै हमारी माँ बीमार हो रही सै, आराम ने भेज दे माँ। चली जाएगी फिर, कौन सी जाओ है? दोनों जान की सोच रहे थे हम तो। दोनों जाए तो किस तरह काम चल रहा? भाभी चली जाएगी, तू रह जा। चलो ठीक सै, कोई ना, एक चली जाएगी, मैं घर का सारा काम कर लूंगी। हाँ तो वाह है ना, एक चली जाएगी, माँ की दिक्कत है? मैं न्यू कहूं थी बेटा, इब नया नया ब्याह, तेरी काकी ने तो जाना है, पैसे वाह। फिर क्या हो गया? उससे के लेना देना काकी ते? चल ठीक सै। एक जनी है। ठीक सै बेटी, एक जनी चल जा, तू जागी राखी। मैं चली जाऊंगी माँ, यो ही आड़े संभाल लेगी काम। हाँ ठीक सै, तू चल जा, तू कर ले तैयारी। ठीक। छोड़ आओगा, जा। कह दूंगा भाई तो छोड़ आओगा, हाँ? वो किमे रुपया दे दियो, दे दियो, काम आ जा रे। कै रुपये देने? भाई। माँ, 20 एक हजार रुपये दे दिए। यही मैं कहूँ थी। ले आऊँ तेरे बाबू का। दे दे, मैं कहूँ बाबू ने। ठीक सै बेटा। कोनी राख रूख कर दे, पानी भी हो गया। ए सिमरन, खड़ी हो। हाँ। सारा दिन फोन पे लागी रह के। क्या हो गया बताओ? ओडाण हो रहा है, आटा लगा ले, किम सब्जी काट ले, बना ले, और राखी तो गई पीर। मेरे तो कोना माँ काम, फिर पीर गई है तो मेरे तो बूझ के कोना गई। अच्छा, बूझ के भी जाना पड़ेगा के? तो फिर तू कर ले काम। आए, मैं करूंगी के? मेरी कोड उम्र हो रही सै, तमने के करूंगी मैं? तो फिर मेरे तो कोना माँ काम। क्या हो गया चाची? देख ले, न्यू कह सै मेरे कोनी हो काम है। मैंने को बेटी आटा ला ले, सब्जी काट ले, और राखी गई घर ने। देख जीजी, चाची सही कहन लाग रही है। इस घर की बहू हाँ पा, छोरी कोनी, जो बैठे बिठाए सारा काम आपे हो जाएगा। बेबे, ना तो मन्ने अपने घरा करा काम, और ना मेरे ताड़ा हुआ है। देख, पीहर में तो सारे या बात कह दिया करें, ससुराल में आके सारा काम करना पड़या करे। तो के करवाया था तेरी माँ ने? स्यामी बोलना। मेरी माँ ने चाहे किमे करवाया हो। हैं? के बात होगी माँ? के तो अपनी माँ ने समझा ले, ठीक सै ना, अच्छी बात ना होंगी ये। तो बात क्या होगी, बात भी बताओगे? मैं न्यू कहूं थी कोडाण हो रही, आटा ला ले, सब्जी काट ले, फोन पर लाग रही, 2 घंटे हो गए। फिर के बात होगी? भाभी कोनी के घर नै, हाँ, या कर लेगी। मैं कर लूंगी प्रवीण, तम लड़ाई मत ना करो। और चाची, तन्ने किमे काम हो ना तो मन्ने बता दिया कर। इतनी शरीफ बनण की जरूरत ना भाभी, ठीक सै, अगर जे तन्ने काम करणा होंदा ना, इतनी तो सारा काम हो ले हो घर का। अर या फोन पर लाग रही, किससे बतलावै सै? के बात माँ? फोन पर लागे तो बतलावै है किसे गेल? नौकरी करे सै के? बात सुन ले मेरी बहू, किमे कहण की कोई जरूरत ना है। सुख शांति तै टूक खाणे तो खा ले। अच्छा, नहीं तो? नहीं तो फिर जाणा ही है मेरे स्वभाव नै। ओहो, इब या दिक्कत सै के माँ इबे? माँ, इतनी जोर तै बोलण की जरूरत ना है। ना, इब या माँ बणा ली के? हाँ, बणा ली। इब आगे बोल, के कहणा चाहोगी? सही कह था तेरा बाबू, ये तीनुआं नै ब्याह लिया और ना आज यो दिन कोनी देखणा पड़ा। और देख ले, मुंह में जबान हो तो इसकै। एक दिन धमकाई थी कुलदीप नै, उस दिन पाछे न्यू थरिये कांपै सै। तन्ने एक बात बताऊं माँ, इनके सिर पर चढ़ तू लाख, मेरी बहू तो किमे नहीं कह देगी। हाँ। तो इसके जी में आवैगा ना वो करेगी। अरे इन्ने तो घर तै पाड़ दी। के बात, तेरे में दिमाग कोनी था? रोटी कोनी खांदी? प्रवीण, बस पाड़ दी इसने घर में तै। क्यों बोलण लाग रहे हो? दुनिया तमाशा देखण लाग रही है। तेरी बोलण की जरूरत ना हमारे बीच में, हमारी माँ बेटा की बात सै। जो काम सै ना वो कर ले। माँ बेटा की बात सै। अर चाल रे, कोई जरूरत ना है इनका माथा लागण की। यो कद चालो रे। कोई जरूरत ना इसकी गैल आड़ी लगाण की, ठीक सै? ठीक सै, ये दे जोड़े हाथ। लगाऊंगा। तू जा भाई, मैं तो आप पोह के खा लूंगी बेटी। चाची, तन्ने किमे काम हो जाए तो मन्ने बता दिया कर, मैं कर दूंगी काम। देख ले बेटी, कुकर बोलै जणू पड़ोसी बोलै सै। तो के करां चाची, न्यू बता ना, इसमें थारा कसूर ना मेरा कसूर। तेरा चाचा सही कहता, रोवेगी एक दिन बैठ के, वो सही कहता, वो टाइम या आ गया याद। कोई ना, चाल चाची, मैं तेरे खातर चाय बनाऊंगी, चाय पिए। राजवीर। हाँ भाई। भाई, बात सुण ले मेरी तै। एक आदमी के कारण मैं घर नै खराब होण कोनी दूं। तीनों तो ये सैं, दुराणी जिठाणी, कदे इनका रोळा होया? तीन आपां भाई सां, कदे अपणी कहा सुणी हुई? ना भाई, कोनी हुई। एक छोरा नै पूरे घर में गदर तार राख्या है। उन्नै समझा दे, सुथरी ढाळ तो रहणा सै, तो यो घर रहा, अर ना तो भाई उसनै मैं करूँगा न्यारा, अर न्यारा भी के करूँगा, उसनै मैं करूँगा बेदखल। परिवार नमक। तेरे कहे तै काम कोनी चालै। चुप हो जा। हाँ, तो मेरे हक की जमीन मेरा नाम करवा दो, मैं आपे न्यारा हो जाऊंगा, थारी तो करण की जरूरत है कोनी। छोरा, तैं करेगा घर का नाश। देख, हम तीनों भाई किस तरह रहे सां। हाँ, तो नाश करूँ ना मैं, ठा के मन्ने न्यारा पटक दो। न्यारा कोनी पटकूं, बेदखल करूंगा तेरे। मेरी जमीन जायदाद तो सारी तो बेदखल करूंगा। वो तो देख लूंगा। फालतू ना बोले। के देखेगा तू? नहीं, हैं? जब तेरा बाप बैठा है, तेरा बोलना फर्ज नहीं बनता। अर तू चुप खड़ी है, बोलती क्यों नहीं? मैं तो नाश इसने करया है, या के बोल रही थी? गलती होगी ताऊ जी, मैं जी समझ जाऊं ना तो यो दिन कोनी देखणा पड़ा आज। घणे कहवां थे तन्ने, जब तो मानी कोनी, अपणा बेटा लागे था तन्ने प्यारा। घणी स्याणी बणै थी या, या शांति भी तो बैठी है। इब तक छोरा का किसे नै डांटा है रिश्ता का? या माँ होगी अभी। ए बेबे, कर लेंगे, ताऊ का जी में आवैगी ना, जिद कर लेगा, अपणा भला ही करै सै, कोई बुरा थोड़ी ना करेगा। भाई राजवीर, भाई सही कहवै है। तो मैं तो भाई के गेल ही हूँ भाई। सुणे, 20-25 आदमी का कुणबा अगर एक आदमी पाड़ै है ना, तो उस आदमी नै घर तै बाहर काढ दो। घर तै कोनी दूं। तो भाई, मैं तो तेरे गेल ही सूं, बेशक तैं इसनै फांसी पे चढ़वा दे, मैं कदी भी आंसू नहीं लिकाड़ूंगा। मैं को तो इसनै फांसी चढ़वांदा रह, मैं तो इसनै बेदखल करके नै अर इसको बाहर नै काढूंगा। रोटी बढ़िया है भाई। ना बहू नै तो रोटी कोनी पोण दे, बोल्या तू पो ले, तेरा के बणैगा? बेबे, जित तो तन्ने सिर पर धर लिया, या भी धर लिया, छोरा भी धर लिया, इतनी मेर मारया करै के? जित तो न्यू पड़ गई थी परवीन के ऊपर, मेरा जेठ का हो था जित तो। तो कोई बात ना, तुमने जो करना है ना वो कर ल्यो। जो न्यू ना मानोगे, एक तो फुट्टी इकट्ठा करूंगा। किसे नै इकट्ठा कर ले। कुणबा? तू कर ले। तेरा ताऊ तो न्यारा, कौन सा कुणबा आ गया तेरा? हाँ, तो बस तो और बतेरा गाम में कोन्या है। कौन तो? अरे कोन्या है, अरे किला नाम करवा दूं। अरे तू गाम की पंचायत कर ले, आठ गामां कर ले, कोर्ट में चला जा। अरे सुनो भाई, तेरा लकड़े काम चल रहा है। जरूर बात, भी तुम बेदखल करे थे। जरूर बात सुन भाई कुलदीप। दादा, तेरे बरगे काम ना करे, अच्छा। कुलदीप, तेरे भी समझ आ जांदा तो समझा दे, अर ना तो मैं करूंगा इन्हें बिल्कुल बेदखल। मैं नहीं रहण दूं घर में इन्हें एक मिनट भी। यो समझण आला कोनी बाबू, ना बाप की मानता ना माँ की मानता ना, या तो लुगाई लुगाई दिखे बस। तो भाई डालन पर थोड़ी हूँ। हाँ, फिर इसा पढ़े लिखा के फायदा, तो परिवार का नाश करे। और तो सुन ले भाई कुलदीप, एक फुट्टी कौड़ी कोनी मिले इस घर में तै तन्ने, किते जा और किते रह। तो होना चाहिए भी कोनी बाबू। हाँ। तो भाई राजू, बात सुन ले भी, आखिरी फैसला मेरा यो है, एक आदमी के कारण मैं 20 आदमियां का कुणबा पाड़ूं कोनी। इसने काढूंगा घर तै। काढ दो इसने ताऊ जी। थारे काढे तै कोना लिकड़ूं, आपां चल्या जांगा अपने पास। निकल जा फिर। तैं इसा जागा, तैं इसा जागा, बैठाऊंगा जी। आगा के भाजा मुंडा लगेगा। इसका मारे दो एक। बेशरम सबकै स्यामी बोले है। इब के तावली तावली बोलना, जब तो जो है ना मेरा बेटा, मेरा बेटा। जिब कोनी बोली तै। माँ ए बिगाड़ा करे बेटे ने। जिद बोल जाऊं ना ताऊ जी, तो यो दिन कोन देखना पड़ा आज, मेरे कर्म फोड़ दिए। फोड़ दिए तेरे कर्म तेरे। बाबू, एक वो फोन आया था मेरे ससुर का भी। वो छोरी रह रही है, सोनू का करवा दो। बोल भाई। सही कह रहा है भाई। हाँ, ठीक है भाई। है कि नहीं? सारे बढ़िया है। बराबर हो जाएंगे। बढ़िया कुणबा है। एक और मानसी नहीं, इकट्ठी हो जाएंगी तीनों। और के? हाँ। ना, ना। तड़के भाई देख लियो, कदी इस परवीन की ढाल है तड़के। बोल भाई। बुग्गा लिकड़दा हांडै। ना, ना तो। इसके भी समझ में आ गई, जब ते उछला था, मैं देख लिया नतीजा। बड़का ते बूझ लिए। ना, ना, मैं इसकी ढाला ना हूँ। मेरा के कसूर है भाई? न्यू बता मैं। एक बार सुनो, बोलो, बोलो, मेरे बालक है, मेरे तो ऊपर हो गए ना जा। भाई, पता है? या तो करा तू गलत बात। ताऊ जी, थम करोगे ना, वो सही करोगे, थारा तो ऊपर किमे भी कोनी। ठीक सै कुलदीप भाई, कर दी टेलीफोन। ठीक है। सुन ली बात। लिकड़ जाओ। ए जा। लिकड़ जाओ, और शकल ना दिखा दिए, चाहे मर जाओ। बीण सी टांगे आली, छाती कै पैर ला राखे सै। राम राम भाई सारा ने। राम राम भाई। वीडियो तो हमने देख लिया भाई, कितना बड़ा कुणबा है। और फिर यो मानता नहीं है परवीन, एक नई बहू ल्याओ पकड़िए बाहर तै, और वह सारा नाश करे है। मतलब कि सब पाटत गेर दे है, ना किसी की सुनदी, ना किसी की मानदी। और जब एक बहू नहीं मानेगी ना, फिर कोई सी भी कोनी मानना है। वो देख देख लखण सारी खराब हो जाएंगी। तो कहने का मतलब क्या है, जो एक इसा आदमी हो ना, जो घरां नहीं मानना है, जो न्यू कह मैं पढ़िया लिखा हूँ, नौकरी वाला हूँ, तो भाई तो वो अलग ही रहे, अपना स्टेटस में, अपना स्टैंडर्ड में रहे, जो और हैं उनका नाश ना करे। तो 25-30 आदमियां ने मत पाड़ो एक आदमी के कारण। उस एक ने कह दो भाई, चलो ये सुधरे तो बढ़िया है, नहीं सुधरे तो भाई तू रह अलग, इन सब का नाश क्यों करे? घणे रह भाई इस तरह। दादा, परदादा, पिताजी सब कट्ठे आंदे, और फिर ये एक आदमी के ऊपर नाश, गलत बात। न्यारा होए पाछे कितने के दिन सुखी रह सके है वो? ना, ना, नहीं रह सके, उसकी भी खराब माटी होनी है। जो भाई, कुणबा के बीच में कहता काचर का बीज होया करे। हाँ। 2 मण दूध ने काचर का बीज पाड़ दे, न्यू कहो। हाँ, तो कहना मतलब क्या है भाई, जो परिवार इकट्ठा हो ना, उस पर का मजा थोड़ी है। आपस में बोल बतला लें, दुख सुख की बतला लें, हंस ले, खेल ले, जी लागे है। अरे दो जने बैठे रहो, उसका मुंह कान देखे जाओ, उसका नहीं, फिर अपना फोन चलाए जाओ, किमे आनी जानी कोनी भाई। परिवार बिना कुछ नहीं है। ठीक सै, तो परिवार के साथ रहो, खुश रहो और न्यारे मत पाटो। इसी के साथ जय हरियाणा, जय भोले, जय दादी।